भगवान, आज बचा ले बस मन्ने। कित जाऊँ मैं? रुक जा छोरी, मैं बताऊंगा तेरे, कितने की बात जाएगी। रुक जा तू। रुक जा, तू कित जागी? प्लीज मेरी हेल्प कर दो, वो मेरे घर के, मन्ने थोड़ा आगे छोड़ दो प्लीज। बात भी होगी। मैं आपको सारी बात बता दूंगी। रुक जा छोरी, खोल दे, रुक जा। इसे भी मामे होया करें के? हैं? मामा का कोई दोष ना है जी, जिसके माँ बाप मर जां ना, उसका कोई ना होया करे। तो आपने पहला कोनी पता था ये? मन्ने ना बेरा था, और मैं अपने घर में रहा करती। काकी की थोड़ी तबीयत खराब हुई, काका बाहर रहण लग गया, मैं मामा के चली गई। और मामा ने भी अपना यो रूप कदे ना दिखाया, खूब ढंग ते राख्या करदे, पर मन्ने नू ना बेरा था अक इस प्यार के पीछे इनकी इतनी बड़ी साजिश है। क्या करोगे आप? वो मेरा काका इसे शहर में रह है, मैं उनके धोरे चली जाऊंगी। और मेरे काका ने तो बेरा भी कोनी, मेरी गैल यो सब हो गया। एक बात बताओ, आप जब इतने बढ़िया होंदे हुए और रहने देंदे आपने मामा का, ले नहीं जाते बाद में वापस? जी, मेरा काका बुरा आदमी कोनी, और मैं कह रही ना आप तै, मेरे काका ने बेरा कोन था कि मेरे गैल यो सब भी हो जाएगा। और फिर मामा भी कोई दूसरे थोड़ी होया करे। आप मन्ने छोड़ दो मेरे काका के घर ने। कौन सा गाम है? अगला शहर है ना जी, इसके धोरे गाम लागे नीमड़ी आली, उड़े ही रहे हैं वे। चलो। नमस्ते आंटी। नमस्ते। या कौन सै बेटा? या माँ उड़े रोड पे मिल गई थी, गाड़ी तो टकरा गई थी, कोई पीछे लाग रहा था इसका मामा मुमा। फिर नू आफत लिया करे के, कोई आ गया तो गेला था अपना गल में झाड़ घल जाएगा। किसी बात करे माँ, तू परेशान हो रही थी यार, उसका माँ बाप तो सै कोन बेचारी का। ना, ये आंटी के रोड पर भाजदियां ने ल्यावे, और कोई गेल गेल आ गया, आड़ा नू कह देंगी, तम ल्याए क्यों? किसी बात करे माँ, आप अंदर जाओ। कोई नहीं, आप बैठो एक बार 2 मिनट, मैं बात कर लूँ। मेरी माँ का दिमाग की शायद होना। कोई नहीं, आप। किसी माँ, तू पागल हो रही है? उसका आगे किम किम कहने लग रही, और पहले दुखी बेचारी। दुखी सै बेटा, किस किस के दुख दूर करेगा तू? इसी इसी आफत आ जाए सै, ठीक है, किसी ने भला करण का धर्म कोनी। पाट जाए, बातचीत तै बेरा पाट जाए इंसान का, ठीक है। इसका मामा है ना, वो इसने एक डॉक्टर से बात करा रखी थी, बोले कि किडनी काडनी सब बेचना चाहो था, 10 लाख रुपये में बात करा रखी थी, बता। फिर तू नू कह, इन्हें सुन ली सारी बात, या भाज ली, वो डॉक्टर के आया बैठा था, ये तो गाड़ी ते टकरा गई, शुक्र है ना तो कर दिया था इसका काम। और तो कोई बात कोनी बेटा, नू कोई अगर के बोझ लागे सै, मन्ने डर नू लागे सै अक कोई राई का पहाड़ बना देगा। हैं, अर तन्ने कर देंगे भीतर, नू कहेंगे तन्ने के जरूरत थी, म्हारी सोना पहर रही थी, म्हारी नू पहर रही थी, म्हारी का मोबाइल था, तेरे तो मार देंगे छड़े। माँ, किसी बात करे तू, पढ़िया लिखा मैं अनपढ़ थोड़ी हूँ। आऊंगे ना, पहले थाना में लेके चल लांगे, एक रिपोर्ट मैंने करवा दी इसकी थाना में। करवाया? हाँ, अक नू नू भाई मन्ने दुखी करा थे मामा कहता है, और मैं उड़े घर छोड़ के आ गया हूँ, और किते रहूँ, ये अपने पर कोई बात ना पड़े इसी, और कोई आओगा तो मैं बात कर लूँगा। ठीक सै बेटा, मन्ने तो नू ही डर लागे सै, और कोई बात कोन थी। और के बोझ मांगे, दो रोटी खा लेगी अभी, और संभलवा दिए बेटा, नू हेल्प तो करे दिया करें। किसने संभलवा दूँ माँ? तू या उरे रखेगा उरे? थोड़े दिन नहीं रहोगी माँ, उसके बाद में देख लेगी या नौकरी नाकरी कोई अपना चली जाएगी, रह लेगी किराए पे किते। ना भाई, मेरी तो समझ तै बाहर सै या बात। माँ, के कहूँ मैं, खामखा तो देखो, सुनन लाग रही खड़ी गेट में। कुछ ना बोला। तो ला रही बेटा, थू थू हो जाएगी सारी गाल में। ठीक है। बंदा बेटा भीतर भीतर रहेगी, तू किसी बात करे? हाँ, और कोई आगे आड़ कर देगा ध्यान ना से। भाई, मन्ने तो लगे डर। चुप रह तू, माँ देख। बैठो आप। बेटा। हाँ आंटी। उरे क्यों बैठी सै? बस आंटी, थोड़ी टेंशन सी हो रही थी भीतर, जी घबराव था। पंखा नीचे बैठ जा बेटा तू। कौन आंटी, आप नीचे क्यों बैठ गए? ए, मैं तो, अच्छा बेटी, तेरे धोरै मैं बैठ जाऊँ तो के जुल्म हो जा? माँ जैसी मैं भी। हाँ आंटी। के बात सै बेटा, मन्नै बता। ना आंटी, कोई बात कोनी। बेटा, मेरे भी एक ए बेटा सै, तेरा अंकल सै कोनी, हैं? जो भी बात हो ना बेटा, मन्नै वो सारी बता दिए, तू अपणे बीच में राखिए ना। के मतलब आंटी? मतलब आजकल बेटा ठग्गी पग्गी घणी चल रही सै, हैं, उन चीजां तै डरां हाँ बेटा, कदे कोई शिकायत कर दे और ये बात हो जाए बेटा, इसलिए कह रही मैं तन्नै। ना आंटी, हाँ, रो ना बेटा, मतलब कोनी। रो ना। अरे मैं तो खुद बहुत दुखी हूँ, आपनै ना बेरा मेरी गैल के के हो रहा है। बताई थी बेटा, मेरे बेटे नै सारी बात बता दी। आंटी, आपकी बातां का भी मन्नै बुरा ना लाग्या, माँ का डर इसा ए होया करै। रूबी, आप कह रहे अंकल है कोन्या, मैं समझ सकूँ हूँ, बिन बाप के एक औलाद किस तरह पाली जाए। अर बेटा, गाल गली का इसा ही माहौल सै, तड़कै राई का पाड़ बणा दे, हम दो माँ बेटा सां, के कर पावांगे फिर? ना आंटी, मैं इसी कोई नौबत ना आण दूँ, आप चिंता ना करो। रूबी, मेरे आगे पाछे कोई कोन्या। अर बेटा, कोई इसी बात हो ना तो मन्नै बता दिए भाई, 50-40 की किमे जरूरत हो। आंटी, ना, मन्नै कोनी किसी चीज की जरूरत, के करूँगी मैं रुपया का? ना, जिसी भी बात हो ना बेटा, बता दिए मन्नै। आंटी, देख, आप डरो मत। डर लागे बेटा। सुनो, 2-4 दिन में सब ठीक हो जाएगा, फिर मैं चली जाऊंगी, कोनी रहूंगी। ना बेटा, रहण की कोई बात कोनी, ओड़ घर सै, हम तो दो माँ बेटा सां, तेरे तै के कोई दूर सां हम ही, लेकिन बेटा माड़ा टाइम सै, मन्नै तो नू डर लागे सै। आंटी, मेरी बात समझ बेटा तू। समझ गई आंटी आपकी बात। और एक बात और, इस टाइम में जिस साथ आपके बेटे ने दिया ना, इसा कोई ना मिलता। बिना मतलब के, बिना मतलब के कोई किसी का सहारा ना बनता। मेरा बेटा ना बहुत अच्छा है, कोई पूरा गाम में नू नहीं कह सके कि इसका कुलदीप बेटा ऐसा है। मैं इसीलिए डरूँ हूँ बेटा। ना आंटी, आप ना डरो, मेरी तरफ तै तो कदे कोई शिकायत ना होगी आपकै धोरै। ना, ठीक सै बेटा, तू आराम तै रह और पंखे नीचे बैठ जा बेटा, तेरा ही घर सै यो। ठीक सै आंटी। हाँ। उठो आप भी। आ जाओ। आ जाओ। मुस्से का फोन आया होता, के बताऊंगा उसको। आप? हाँ, मैं। न्यू क्यूकर? तो क्या करूँ, फोन ठाणे तन्नै बंद कर दिए। साइलेंट है जी फोन तो मेरा। आज ही साइलेंट है, कै दिन हो गए फोन करते नै। ना, मेरे पे तो ना आया। ना आया? अच्छा, चलो भाई, बात ये आँखां देखी झूठ बोल सके है, मैंने खुद अपने आँखां देखा, फोन उठा के साइड में कर दिया, वो आदमी पीछे कसर के छोड़ेगा। सारी बात छोड़, के रहा छोरी का? छोरी तो जी भाज गई। भाज गई? या के बात कही? हम बात कर रहे थे, वा बात उसने सुन ली, घर छोड़ के भाज गई। मैं तो पाछे ही भाज्या, 4 किलोमीटर तक पाछे भाज्या। रोड पर आई गाड़ी में, आ गई गाड़ी में बैठ कर, भाग गई, भाग गई। तन्ने तो छोटी बात कह दी, छोरी भाज गई, आगे तो 20 लाख रुपये दे रखे, उनका क्या होगा? मेरे ताईं तो आप 10 बोल रहे थे। मन्ने चाहिए तेरे तै पाँच की कह रखी हो, जब तेरी मेरी बात हो ली क्लियर, तो आगे तो मैं कितने लूँ? नू सुन ना बैठे, बता के करना है बे? बाबूजी, मन्ने वो छोरी चाहिए। बाबूजी, के करां, ये मजबूरी है। तेरी मजबूरी होगी। ढूंढांगे। पर मेरी कोनी। ढूंढांगे नहीं, ढूंढ ले। टाइम बता दे, 2 दिन, 3 दिन है। मन्ने वो छोरी चाहिए हर हाल में। 4 दिन दे दो। सोच लिए। ठीक है, 4 दिन। फिर तय नहीं है। 4 दिन में पूरी कोशिश करूँगा। वो तेरी मर्जी है। चौथे दिन फोन आवा मेरा। ठीक है। मैं नू पूछूंगा, कड़े भेजा है। ठीक है बाबू। सोच लिया बात लास्ट। सोच ली मैंने, सोच के ही बताया। और हाँ, ये फोन ठा लिए। ना, ठा लूँगा। सोचा है कि घर ना लुक गया, या किते और लुक गया, पांडा छूट जाएगा। पांडा ना छूटे। ना जी ना, फोन आओगा, ठा लूँगा। बड़े चले हुए। माए। वो आंटी तो बाहर जा रही है। अरे, 1 बज गए, इब उठे हो आप? रात में लेट आया था मैं। हाँ, 1 बजे तक बाट देखी आपकी, आप आए कोना, फिर सो गई, मैं भी थक रही थी बहुत। अच्छा, माँ कित गई? बेरा ना, बाहर जा रही है, मन्ने बता के ना गई। और रात में बोले कि लेट आओगा वो, तो तू रोटी घाल के दे दिए। फिर आप आए कोना तो फिर। और कितने बजे आए थे रात में? मैं 1:30 बजे से, 1:30, 2 बजे। तो जगा दो, और फिर 1 बजे तो सोई थी मैं। सो लिए थे फिर मैं, ठीक कोनी, माँ भी सुत्ती थी। खाया था थोड़ा बहुत बाहर ना मैं, थोड़ी चाय बना दो ना, एक गिलास पानी दे दो। हाँ, ये भले। हाँ जी, है कोई? हाँ जी। कुलदीप का घर यो है जी? हाँ जी। मिलना था थोड़ा उधर। क्या कर दिया जी, क्या हो गया? भीतर ले चलो, भीतर बताऊंगा। ठीक, आ जाओ। बैठ जाओ जी उरे, मैं बुलाऊं छोरे। ठीक है जी। चाबी कड़ै माँ गाड़ी की? बेटा देख ले, बेड पे धरी होगी उन्होंने। आ गई। हाँ। ठीक समझ आऊँ। अच्छा, वो आ रहा था एक आदमी। कौन आदमी आ रहा? बेरा कोनी, न्यू बोला, कुलदीप ने बोला, फिर मैं तो आंगन में बिठाए। फिर तो जानती कोनी, गाम का होगा ये? ना, मैं तो कोनी जानू कौन सै। किसने लिया तू माँ भीतर यो? ये बेटा मैं के जानू सी इसने, कौन सै यो। न्यू बोला, मैंने कुलदीप तै बात करनी सै। कर ली बात, तू भीतर जा। हाँ अंकल। कुलदीप नाम है? हाँ। वो दिन म्हारी छोरी ने क्यूकर बिठा लिया तू गाड़ी में? क्यूकर बिठा लिया? गाड़ी में बिठा के क्यूकर भाज गया फिर? तमने कोनी बेरा किस तरह? के बात थी? के कहना चाहो थे तुम? के बात थी? क्यों? अरे झगड़े सबके घरां में होया करें। अच्छा। छोटे मोटे नॉर्मल होया करें सबके घरां में। यो थोड़ी है कि ये छोरी ने गाड़ी में बिठा कर चल दे। अच्छा, अच्छा। तू कोनी बैठा अंकल, झगड़ा था गाड़ी में, वहाँ क्यों बैठ के बात? तने बजा ली, मैं तेरे हाथ मारे हैं मने। हाथ ते भी मारना रहा तू, जबकि। हाँ तो? हाँ, हाँ, तू आए कोना, सारी बात बता दी उसने मेरे पे। ठीक है, स्याणा बने तू नहीं अंकल। तू छोरे ने बुला, मैं बूझूंगा उधर। बूझण ने के रह गया ना, सब कुछ बता दिया मेरे ते। मेरे सामने आके बोलेगी ना। बुलाओ छोरे ने, कित्थे वा? नहीं, मैं समझ में नहीं आ रहा, क्यों बोलेगी तेरे सामने आके अंकल? तो मैं बतलाऊंगा अपनी छोरी ते, भाणजी है मेरी। अगली बात तो नहीं करना चाहती, ये बात करना चाहता, दोबारा नहीं आ जाऊंगा करना तारा। भाणजी है वा मेरी, मैं बुला तू, मैं बात करूंगा। अब नाट जाएगी, फिर वा नाट जाएगी, मैं चला जाऊंगा। रिया। देख ले, कहूँ थी ना बेटी, वाए बात होगी ना, हैं? वो बूढ़ा तेज तेज बोलण लग रहा सै, आंटी, हैं? यो है मेरा वो मामा। फिर यो तो सै, हम क्यों फंसाए बेटा? यो मैं नाटू थी ना, मेरे तो एक ही बेटा सै, और इसने क्यों फंसाया बेटा तू? आंटी, कोई बात ना, पर थम मन्ने इसकी गेल्या ना भेज दियो, मन्ने बेरा यो पक्का मन्ने लेण आया है। आंटी, लेण तो आई, म्हारा छोरा क्यों फंसाया बेटा? तन्ने बेरा ना कानून कार्रवाई का। आंटी, बस आज इस घर में रह लेण दो, मैं कल ले चली जाऊंगी, चाहे मन्ने मरना पड़ो, पर मैं इसकी गेल्या ना जा सकती। कुकर टपाऊंगा, और जान होगी ना आफत में। पहला कहूँ थी, छोरा ने भी कहूँ थी, और तन्ने भी कहूँ थी, मेरी कौन सी ने भी कोनी मानी। प्रिया। आंटी, मैं ये बहुत अल्लाह मामा न्यू कहे, एक बार बुला दे आड़े। ना, मैं ना जाती मामा का घर। देख ले बेटा, मैं जिब कहूँ थी ना, तन्ने मेरी मानी। जा माँ, एक बार उस तै निपट लेण दे। बस आज राख लो आपके घर में, मैं कल चली जाऊंगी सवेरे। सुन, डरने की जरूरत कोनी। मन्ने उसने न्यू कह दी, अगर वो कहे अक हाँ चालूंगी तो ले जा सके है, अगर वो नाटेगी तो कोनी जावे। ना, ना, मेरा बहुत कसाई आदमी है वो, जबरदस्ती ले जाएगा मन्ने। अरे किस तरह ले जा, मैं रह जब। आ, तू नाट जाएगी ना बेटी, तो मैं बजा दूंगी। नहीं, जबरदस्ती किस तरह ले जा? केले है के? ठा कर चल देगा। हमने थाने में रिपोर्ट दे रखी सै, न्यू ये कोनी। तू डरा मन्ना, आजा मेरे साथ। तन्ने खाली पूछेगा, तो मेरे साथ चलेगी नहीं। तू नाट जी, तू डरे क्यों है? हाँ, डरना कोनी बेटी। बस। वो तन्ने पूछेगा। जबरदस्ती थोड़ा ले जाएगा। बेटा, तू डरे ना, कुलदीप के गेली जा। आंटी, तू ये कह्या ना। ना, तू चल जा बेटा, ये उसने संतुष्टि दे दे होगी, तू जाके कहेगी। आजा। अरे मन्ने डराना, जानू कौन खावे? चाल बेटे मेरी गेल्या। मैं कोनी जांदी आपकी गेल्या। क्यों नहीं जा? मामा हूँ तेरा मैं। इसे होया करे के मामा? किसे काम में तैयार रखा करता मैं तने? आजा बेटा। ना। अपने घर अच्छा हो जवान छोरे ने। कोनी जाती मैं। क्यों नहीं जाओगी बेटा? आप जबरदस्ती क्यों कर रहे हो जब या मना करने लग रही? मैं बतला रहा हूँ ना, तन्ने बीच में कूदना जरूरी है? बोलेंगे बीच में, क्यों? चुप रह बेटा। क्या है? के है? हाँ, बतलाने लग रहा मैं। नहीं है। पर मन्ने आप तै कोई बात ना करनी, और मन्ने कह दी, मन्ने आपकी गेल्या ना जाना। बेटा, अपने मामा न्यू बोलण लाग रही, इन पर न्यू बोल रहा है। किमे ना लागते आप मेरे। चल, चल लांगे, आजा। ले, तेरी मामी बाट देखण लाग। जबरदस्ती थोड़ी अंकल है, या बात मैं पहले कह दी, अगर मना करना ना तो अपना चले आ जी चुपचाप। हाँ, तो मैं तो बोल रहा हूँ। हाँ, तो अगली नाटै है ना। नाटै है, समझ जाएगी। के समझ जाएगी? चल बेटा, आजा। इब तन्ने समझना अंकल, या कोन जा तेरे साथ। अगर राजी राजी जावां भेज दे, जबरदस्ती कोन ले जाण दूं। तम ढंग तड़ा मत करो। अंकल, एक तो तुम्हारा घराणा आ रहा है और ऊपर तो तू ये उल्टी सीधी बात मारते कहने ला रहा है। थारे घरां न्यू आ रहा हूँ तो मेरी भाणजी ले रहे हो। ना, यो सै कौन है रे? इतना फालतू क्यों बोले सै घर ने बैठ के तू? हैं, म्हारे घर ने? अगली ना जा तो तू क्यों लेके जा सै? करूँ तेरी थाना में रिपोर्ट, चुपचाप चल जाएगा। थारे घर में चौखट पे ही पां ना धरूं मैं, मैं तो न्यू आया हूँ, मेरी भाणजी है आड़े। हैं, तेरी भाणजी है, ऊपर से तू उल्टे खेडे करे, हैं, और फिर के उल्टे खेडे करूं? घर में झगड़े होया रे, सबका होया करे। हाँ, ये कर्म होया करे के बेचण आले। मामा, बेचण आले। इतना शाना ना बने। क्यों बेचूंगा? सारी बता दी छोरी ने। एक टिंगर है, कामल तरियां रह लो। मेरा टिंगर तो सेवा करे सै, आगे या छोरी ने हाथ जोड़ लिए, आ ले आए, हम नू ना ले आए, थाना में रिपोर्ट दे राखी सै। घणे समाज सेवी मत बनो। हाँ। सुन गई? हम तो समाज की सेवा करां, हाँ, तो हम के करो सो? ये बेचा को के करूं मैं? ये कर्म अच्छे ना होते। थारे अच्छे नहीं है, दूसरे की छोरी ना अपना घरां राख रे। ना, मैं थाना में और ये पुलिस वालिस में रिपोर्ट तो बहुत होया करे। बस तू तेरे बरगे घणे देखा, चल। गेट पर ना बनो। देख लियो, कदे पाछे पछताओ। हाँ, देख लिए खूब। कोई बात नहीं, देख लिया हमने अंकल। तू आड़े दोबारा ना आ जाइए। दोबारा ना आ जाइए, छोरी लेके जाऊंगा, देख लियो। हाँ, तो हम भी देखांगे। कदे पछताना पड़े तमने, यो पंगे ठा ले हो तमे। तेरे मामा ने लखण सै। आया सै उरे, देख इसके कर्म। बस रुके ना, मारा खावां, पड़ोसियां ने बात है। और आप तै भी कहूँ मैं, मामा ने घर का बेरा लाग गया। हाँ बेटी, या बात तो तू ठीक कह सै। मेरे तो एक के छोरा सै, अरे मेरे छोरे के तो जान आफत हो जाएगी, धमकी दे गया वो। हाँ आंटी, जब बे तो कहूँ हूँ, या तो जिंदगी भर की दुश्मनी होगी। मैं तो घर के भीतर रह सकूँ हूँ, पर इनने तो बाहर जाना पड़ेगा। और आप चिंता ना करियो, मैं ठीक के जगह रहूँगी। ठीक सै बेटी, म्हारे पर रही नहीं, इतने दिन राख ली, इब तू किते रह। ठीक है आंटी, धन्यवाद थारा बहुत बहुत। के ठीक है? तू पागल हो रही के माँ? तन पहले बेरा इसकी जान ने खतरा है, वो गैल गैल हो रहा है रुपया। पर तै इसने खामखा ना घर तै काढण हो रही है। के करां बेटा, अपनी जान ना आफत आ गई, हाँ, तेरे पे किम बात आ गई। सही कह आंटी। के हो गया माँ, आफत आ गई तो? तेरा बाप कोनी। आंटी, आप ना रो, मैं बात करूँ। नू कोई खा लेगा के माँ? मेरी बात सुनो आप। और मौत लिखी है ना, तो मर जाएगा। ये उलझन वाले काम सै, मौत कोनी बेटा, तू मेरी बात ने क्यों नहीं समझता? माँ समझ रहा हूँ मैं, इसने भीतर ले जा तू, ठीक है? कित्ते कोन जाया। ना। आप एक बार आंटी कान देखो तो सही, वे सच में दुखी हो रही है। और मानूं मेरी जान ने खतरा है, पर जब मैं इस घर में रही ना तो आपकी जान ने खतरा हो जाएगा। कोई बात तो नहीं, हो जाएगा तो ठीक है, जब लिखी है ना, कोई कोन टाल सकता। माँ, भीतर ले जा इन्ने। पर ले जा माँ, बस ना। नई झाड़ू मंगवाऊंगी आंटी को। इससे तो बाहर काढ लिया, इससे तो ही भीतर। छोरी चल। हेलो। आंटी। मान ले। Aunty, aunty. ओ माँ। माँ, या। तू दूर हो जाया करे। वो दिन भी समझाई थी, एक टिंगर है, राख ले जिंदा, अपना घर बसा ले। छोड़ूंगा नहीं, बता दिए। बहुत मन्नतां तो मांगा होगा, जब मिलने आए हो के। देखूंगा मैं। वाह भई वाह, मान गए इस माणस ने। आ जाओ। मैं तो आ गया, ये पैर पे पैर धर के बैठ गया। के रहा? 4 दिन का टाइम दिया था। मन्ने सारी ढाल के बाजे बजा लिए, मैं कित मरूं? अगले गेले लड़ाया, अगले भेजते नहीं, न्यू बेरा पट गया कित सै वा। भेजते नहीं मतलब? वो आण नै तैयार नहीं हो रही, उननै इसी बहका ली। आण नै तैयार ना हो रही, इसी कड़ै है वा? एक घर में है वा, दो माँ बेटा हैं, वे उसका साथ दे रहे हैं। कती खरी नाटै है आण नै, ना आंदी, अर वे घालते नहीं। नू बता। और सुणे, पुलिस में भी दरखास्त दे रखी है। अच्छा, समस्या वाली बात होगी। कोई रिश्तेदारी में और भी है थारे? है। आ जा तो, मैं बताऊँ फिर। बताओ। क्या करना है? चल। चलो। नाटी थी, बेटा उल्टे काम ना करे। ये छोरा किसे की नहीं मानता। माँ। हाँ बेटा। है। अरे बेटा, चिंता हो रही, मन्नै तो सारी रात नींद कोनी आई। तू तो काल चल गया, रात नै भी ना आया तू। मन्नै काम था, मैं कही तो थी रुकूंगा मैं। रुका तो बेटा, वो आदमी फेर आया था और हाथ पकड़ लिया, झाड़ू काढ दिखा, मन्नै तो मट्टा ही मट उसकै घणे मारे। फेर भजाया बाहर, बोल्या, कब तै रखेगी भीतर? तेरा छोरा नै तन्नै बहुत मिन्नतां करी सै, जिद मिल्योड़ा हाथ तू उसनै खोगी जिंदगी तै। छोड़ न माँ, उसकी बात क्यों टेंशन ले तू? नू किमे ना कर सकता कोई। फेर भी बेटा, इब के करां आपां, नू बता। के करणा होता माँ, तू क्यों डरी इतनी? बेटा, मेरे धोरै सारा भी के सै, तेरा बाप ओड़ै एक नै छोड़ के मरया था। अर मैं कित जाऊंगी बेटा, तेरा किमे हो गया तो। किसी बावली बात करे माँ, तू रही मेरे सिर पे, फिर क्या होगा बता? बेटा, मैं हाथ जोड़ूं, इसनै किते छोड़ आ, कदे भी किमे कोनी कही, एक बात तो मेरी मान ले तू। माँ, तू बात ऐसी कर, के मान लूं बता? पर तन्नै बेरा ना, बाहर ना जिस दिन आपां नै काढी करता है, और राक्षस गैल लाग रहा हो, तो टेंशन ना लिया जा, मत डरया कर, मैं हूँ। सारा गंद कर रखा। क्यों दुखी हो रही है माँ तू? अरे मन्नै कोनी सुहावै यो, देखिए, आंधी आई थी, नंगा नंगा हो गया, मैं तो बाहर। रोटी है कौन सा मैं? आंटी, मैं भीतर लाग रही थी सफाई के, मैं कर दूँ। हो गया बेटी, आंधी आ गई नी, जिद आ गया नी, सफाई तो बतेरी राखै सै तू। कोई बात ना। काढ दूँ, मैं बैठी ही नी सूं। लो, मेरे तै दे दो। ना, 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 मैं काढूंगी। तो फिर गिरदम होगी, फिर तन्नै नहाणा पड़ेगा। फिर के हो गया तो? पाणी मोल थोड़ी लेणा आपां नै। बेटा, बारी तो मैं काढ ल्यूंगी, तन्नै काढी तो और मन्नै, मैं ये भी बीच में छूटेगी। और बेटा, इस पे सूट कोनी पहरना, दो सूट दुआ ले। ना आंटी, सूट है मेरे पे, दो तो पहले तै हैं। अरे क्यों आपने दुआया था, क्यों खर्चा करो? फिर के हो सै बेटी, तू तो मेरी बेटी बरोबर सै। आ दो सूट दुआ दूं तो पाणी में दिया और पाट्या। कोई बात ना आंटी, ठीक सै, जरूरत होगी जब मैं कह दूंगी आपने। कोई बात ना, तेरी मर्जी सै भाई। ना दुआ लूंगा माँ, शर्मावै यार, जरूरत तो है। और दो सूटां में के हो? बड़े बढ़िया दुआ ले बेटा, नू कह देंगी इतने दिन राखी। अपने मन में सोचेगी। तेरे खातर खराब ले आऊं माँ? ना, मेरे खातर तो कोनी ल्यावै, मेरे तो बढ़िया बढ़िया ल्यावै सै। ठीक सै बेटा, बढ़िया बढ़िया दो सूट दुआ लेइए और चप्पल टूट रही, चप्पल भी दुआ लेइए। ये मिट्टी ठंडा जाए, जूते भी लेइए एक जोड़ी इसके। माँ, तन्ने भी पूरा सकरात का सीधा काढ दिया। सूट दुआ ल्याऊं, चप्पल दुआ ल्याऊं, ज्यादा रहने दे। सीधे की बात कोनी होंदी बेटा, अपने इतने दिन रही सै। पर तू तो आंटी याद रखेगी, अक दुआए थे कुलदीप ने और आंटी ने। कोई बात ना, मैं दुआ ल्याऊं। आ जाओ, आप तैयार होगे। इब्बे? हाँ, फिर मन्ने काम जाना है ना। तो तैयार क्यों होना था? इस समय चली जाऊँ हाँ, आंटी, इसी में चल जा। और रेडीमेड आवैं सैं आजकल, और चाहे ओड़ तो पहर के आ जाइए। और बेटी वो खोखा सा हो सै ना, उसमें पहर के देख लिए, छोटे बड़े आवैं, रेडीमेड ले आओ तो। Trial room. मन्ने कहनी ना हो बेटा। भूख लाग रही है, कोई दुकान दुकान देख के रोक लो ना, घर पहुंचने में तो टाइम लगेगा। यार है एक दुकान, ठंडा ले आऊं के? हाँ, ले आओ, वो भी कई दिन हो गए। कौन सा ठंडा ले आऊं? कोई सा भी, सा भी पी लूँ मैं। चिप्स? ना ना, ये ना ले, जी घबरा जाएगा गाड़ी में, ना गाड़ी में बैठने की आदत। ठंडा, ठंडा। हाँ, बस ठंडा। चल, मैं लेके आऊँ। एक 20 वाला ठंडा दियो जी। धन्यवाद। कुलदीप! अरे! अरे! तू गाड़ी में बैठ, तू गाड़ी में बैठ। एक बार गाड़ी रोको, मन्ने बात करनी है आप तै जरूरी। के बात होगी सै? घर ना कर लिए। आप मन्ने आज छोड़ आओ किते, मैं इब घर ना जाऊँ आपके साथ। किसी बात कर रहे हैं यार तू? कि छोड़ आऊं तन्ने? आपकी माँ ठीक कहती उस दिन, अगर मैं आपके घर में रही ना तो आपकी जान नै आफत रहेगी। ये मेरा पीछा ना छोड़े, चाहे किम्मे भी हो जाओ। आज भी देख्या ना थमने, और शुक्र है यो तो इनका सामना कर लिया आपने। जो और हो पाँच सात तो के कर ल्यो आप अकेले? इसतै बढ़िया ठीक है, जब आपके धोरै ना रहूंगी तो आप तै मतलब तो ना रखेंगे ये। मेरी वजह तै तो आप तै दुश्मनी बंध रही है इनकी, ना आपने के जाणा है ये, या बताओ। कितनी बार मेरी माँ नै कह ली, जब छोड़ के आया था ना किते, फिर मरण का डर तै छोड़ दूंगा तन्नै? किसी बात करे यार। लेकिन क्यों करण लाग रहे हो आप मेरे खातर इतना सब? और वैसे भी नू आपके घर में भी मैं कितने दिन रह सकूँ? बाहर लोग बात बढ़ावे हैं, एक अनजान लड़की नै घर में राखण लाग रहे हैं, बिना कोई रिश्ते के, बिना कोई हक के। इसतै बढ़िया आप मन्नै छोड़ आओ, मन्नै ना जाणा इब। अगर मैं तेरे साथ कोई रिश्ता जोड़ूं, फिर तू रह सके म्हारे घर में? मतलब? मतलब, मैं तेरे तै ब्याह करना चाहूँ। बहुत दिन तै प्यार करूँ तेरे तै, कह कोनी पाया, क्योंकि तू न्यू सोचेगी पहले घर नै लिया आया, अर मेरा फायदा ठाणा चाहो। इस शर्मांदा कुछ ना बोला मैं। बाकी तेरी मर्जी, अगर इब भी जाना चाहो तो जा सके। होगी थारी बनावटी बात, मन्नै बेरा है, क्योंकि आपके मन में डर है कि इसकी जान नै खतरा है और घर में या रुक ना रही, तो आप ये बात बना के सिर्फ अपने घर में रोकना चाहो। लेकिन मैं कितने दिन रुकूंगी नू, आप खुद सोचो। बनावटी बात ज़्यादा दिन कोनी चल्या करै, आपनै पता है इस बात का, लेकिन मैं सच में प्यार करूँ हूँ। अगर इब भी आपनै विश्वास नहीं हो तो छोड़ जाओ, फिर कोई बात नहीं। लेकिन आज मैंने जाण की बात करी, जब भी आपका यो प्यार आगे आया, आज तै पहले तो आपने कदे ना कही। मैं तो न्यू ही सोचूंगी ना कि मेरा मजबूरी में आप रिश्ता जोड़ रहे हो। मेरी हिम्मत तो कोनी हो रही थी, क्योंकि आप मेरे घर में रहण लाग रहे हो। आप क्या सोचोगे मेरे बारे में? आप सोचोगे मैं रहूँ हूँ, जा मारी मेरे तै लूटना चाहो मेरी इज्जत नै, या कुछ फायदा ठाणा चाहो मेरा। लेडीज का शायद दिमाग हो है। बेरा है के, मैं भी एक बात कहना चाहूँ, अटैचमेंट तो मन्नै भी हो गया आप तै, शायद उतना ही प्यार जितना आप करो, पर बस मैं भी कह कोनी पाई, क्योंकि मैं न्यू सोची आपकी माँ न्यू सोचेगी, एक तो घर में रहण नै जगह दी, ऊपर तै मेरे छोरे पर डोरे गेर लिए, म्हारे घर में हक तक लेणा चाहवै। बस, इसे मारे ना बोल पाई मैं। मेरी माँ इसी ना प्रिया, वो तो सिर्फ मेरे मारी कहा करती है बात, कदे मेरे किमें हो जा, डर है बेचारी घणी। पसंद तो है मेरी माँ नै भी, कहा करे मेरे तै, या किसी बहू ल्याऊंगी तेरे खातर। फिर मैं भी शर्मा जांदा, लेकिन तेरे आगे कोनी कही मेरी माँ नै कदे या बात। चलो तो चल के ही बता देंगे। चलो, चलो।